मोर शादी के पहला वाले भाग म आप मन देखे रहा के मोर बबा जेन हे, ओहा बहुत खुश होके नाचत हे, मोर बिहाव म बहुत खुश हे। त यही हरे मोर बबा, अउ एखर नाम हे उमेराम वाध्यकर। त अभी जय जोहार कहे ल भुला गे हव ना। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अइसने कहे बिना थोकन अधूरा लगथे है ना वीडियो ह। त अब थोड़ा से पूरा लगिस हे। त आप मन देखे हा कि पर्रा म बइठार के सुवासिन मन ह नचवाइस हेवय। ओखर बाद फेर मैं ह खुद से नहाए हव, मोला कोई नहवाइच नइ हे, नहीं तो पर्रा म करके नहवाथे ना सुवासिन मन ह लइका मन के संग म। त कोई के ध्यान नइ रहिस हे, त मैं खुद से नहा लिए रहे हव, अउ वो भी मैं हो गे हव तैयार। आजकल सब घर के बात हे, कोई सुवासिन मन ला या फिर कोई भी इंसान ला कोई भार मत पड़े कहिके, ओखरे सेती हमर इहाँ रेडीमेड वाले कलसा हे अउ का बोलथे मंगरोहन, ये सब ला, अउ जेन मंडप बने रहिस हे ना, ओला भी टेंट वाले मन खुद से बनाए हे, अउ खाना बनाए ल मत पड़े कहिके खाना बनैया लगा हे। त अभी मैं तैयार हो गे हव, अउ मोला तैयार करे हे मोर ममा के बेटी मन ह। अउ तैयार होए के बाद म फोटो खिंचवात हव मैं ह, जैसे जैसे बतात जात हे वैसे वैसे मैं ह करत जात हव। त फोटो खिंचवात हव अभी, अउ ओखर बाद फेर बारात आ गे हे, अउ अभी जात हे बाबू मन समधी भेंट करे ला। त एती नचैया मन नाचतेच हे, एती बर समधी भेंट घलक करे के चालू हो गे हेवय। त बाबू हे अउ कका मन हे, बड़े बाबू मन हे, सब हे। मोर शादी ह 26 अप्रैल 2016 म होए रहिस हे। अउ जेन दिन मोर शादी होइस हे ना, ओही दिन हमर पारा म दू तीन घर अउ शादी रहिस हे। त जेन दिन मोर बारात आइस हे, ओहीच दिन एक झन के अउ बारात आने वाला रहिस हे ओही जगह म। त हमर बारात सबसे पहिली आ गे हे। अउ ए मेरा का बोलथे, तीन ठो बाजा लगे रहिस हे, एक ठो गंड़वा बाजा लगे रहिस हे, अउ बैंड बाजा अउ डीजे। तीन तीन ठो बाजा हो गे रहिस हे। अउ अभी बस सिर्फ ए मेरा मोरे घर के बस बारात ह आए हे, त हमर घर म भी इतना झन मेहमान रहिस हे, अउ फेर बारात भी बहुत झन आए रहिस हे, जीतू के दोस्त मन आए रहिस हे, परिवार के मन, गांव के मन सब, अउ हमर पारा के मन भी रहिन हे पूरा। अउ तीन तीन ठा बाजा, समझ सकता आप मन, इतना शायद भीड़ रहिस ओ मेर। मैं तो नहीं गे रहे हव, लेकिन ओ मेर बहुत भीड़ रहिस हे। अउ ए मेर शूटिंग करैया मन शायद अकबका गे हे शूटिंग करे ला, त बिल्कुल भी ए मेर के वीडियो नहीं बना पाए हे उमन ह, शायद ओहू मन नाचे लगिन होही। त अभी ओती के ज़्यादा वीडियो नहीं हे, उखर जे नाचा गाना होत हे ओखर वाले एती बर कोई भी वीडियो नहीं बने हे। तभे मैं आप मन ला पहला वीडियो में बोले हव ना कि क्वालिटी भी वीडियो के ओतेक अच्छा नहीं बने हे, अउ सब जगह के अच्छा से शूटिंग भी नहीं होए हे। त बस जेतका हे ओतका ल मैं देखात हव। एती बर दीदी आए हे राती भाजी खवाए ला, मतलब घर के मन सब झन गे हे राती भाजी खवाए ला, अउ दीदी खवात हे, अउ खवात भी हे अउ नाचत भी हे। शादी के हर रसम म बहुत मजा आथे ना, त बहुत मजा आथे देख के मोला। अउ जेन दिन होइस हे शादी, ओ दिन ओतका मजा नइ आइस हे, जेतका अभी देखे म मजा आथे। त दीदी जबरदस्ती खवावत हे एने। त फूफा पर्रा म छेंकत हेवय, अउ एती बर गोलू मन आत हे अभी अपन जीजा के तीर म नाचबो कहिके। त अभी गोलू हर नाचत हे, ओखर सब दोस्त मन नाचत हे। अभी जेतका ए नाचे वाला जेन वीडियो दिखत हे ना, तेन म जेतका भी दिखत हे, वो सिर्फ गोलू के दोस्त मन हर ही हे, जेन नाचत हे तेन मन, अउ बाकी के तो अच्छा से शूटिंग नहीं हो पाए हे, मैं बताए हव ना। त एमेर होत हे कुछ रसम, जेन म दीदी हर जीतू के हाथ ला कस के पकड़ लिए हे, नख ला गड़िया दे रहिस हे। जीतू बाद म बतात रहिस हे, बुआ कतका जोर से अपन नख ला गड़िया दे रहिस हे कहिके। अउ एती बर राती भाजी खवा के आ गे, अउ एती बर मैं बैठे हव कुंवारी पूजा म। त अभी मैं ह जेन नया लुहंगी रहिस हे ना, लुहंगी पटकू, ओही ला मैं ओढ़ के बैठे हव। अउ ओतका टाइम काम म सब एतका बिजी रहिस हे ना, अम्मा के दिमाग ह घरतिया बरतिया अउ गाँव के मन ला सब ला देखना रहिस हे ओला, त कोखरो सुरता नइ अइस हे के घर म एक ठो अउ चुन्नी रखा हे कहिके। त हमू मन ले डर रहेन चुनरी, अउ जीतू मन भी लेके आ रहिस हे। त अभी तो कुंवारी पूजा म जेन अपन घर के खुद के रहिथे, तेने ल पहिर के बैठथे लड़की मन, त ओतका टाइम कोखरो भी याद नइ अइस हे। त अम्मा ह जल्दी जल्दी म एही ला ओढ़ के बैठ जा कहिके ओही ल दे दिस मोला। अउ एती बर खवात हे जीतू ला खाना, ओखर बेटी ह दुर्गेश्वरी ह, जेखर छट्ठी के वीडियो डाले हव ना, ओहा एकरे बेटी के वीडियो ए। त एहा मोर बेटी ए, सहिनइन के बेटी दुर्गेश्वरी। त ओहा अपन पापा मन ला खाना खवात हे। त त अभी जीतू मन खाना खात हे। बाकी के जेन बरतिया हे ना, ओखर ए वीडियो म कोई रोले नइ हे, बिल्कुल भी नइ दिखाए गे हे वीडियो म। पता नहीं कति कति शूटिंग करे हे, वही मन जाने। बहुत गुस्सा रहेन हमन ह वीडियो वाले मन से कि अच्छा से नइ बनाए हे कहिके। अउ मैं बता देथंव, बारी म रहिसे खाना पीना ह, त साफ सुथरा करवा दिए रहिसे बारी ला, त ओही मेर खाना पीना बनिसे, ओही मेर खवाए गइसे। पतरी वाला सिस्टम रहिसे मोर मा, बिल्कुल भी बफे सिस्टम नइ रहिसे, पार्टी वाल्टी नइ रहिसे। अउ पार्टी से भी ज़्यादा इतना अच्छा लगिस ना कि मैं बता नइ सकत हंव। त बहुत अच्छा लगिस हे, सब पतरी म बइठ के खाना खइन हे। त सब बरतिया मन ह ओती खाना खाइसे, अभी भी खातेच हे, जेन नइ खाए तेन मन ह। अउ एती बर अभी जीतू बइठ गे रहिसे पूजा म, अउ एती बर चलत हे इंखर सारा जांवर। त गोलू अउ जीतू दुनों झन भेंट करत हे। अउ गोलू घलक ह शरमात हे, जीतू घलक ह शरमात हे। अब बचपना हे दुनों के मा, पहली बार, सबे के साथ पहली बार होथे, है ना, त थोड़ा सा शरमात रहिस हे दुनों के दुनों। सारा जांवर भेंट करे के बाद गोलू ह पाँव पर लीच अपन जीजा के, अउ एती बर अब निकल गेंव मैं ह। त एदरी चुनरी ल ओढ़ के निकले हंव, याद आ गे। त याद कइसे नइ आही, भुलाए के चीज़ थोड़ी ए, शादी म चुनरी ल तो कोई नइ भुला सकय। त अभी मैं पहिन लियेंव लहंगा। पहली साड़ी पहिन के बइठे रहेंव, ओला मैं अपन घर तरफ से लिए रहेंव, अउ एला मोर ससुराल के मन लेके आए हे। त लहंगा लेके आए रहिसे मोर बर। जेन गला के मैं लिए रहेंव, बस ओही बस ला बदल लिए हंव। जेन जीतू मन लेके आए रहिस ना, ओला पहिन लिए हंव, अउ बाकी सब ओही ए। जेन कान मा मांग मोती जेन सब पहिने हंव ना, तेन ह मैं अपन घर से लिए रहेंव, ओही वाला ए, अउ गला बस के ला मैं ह बदल लिए रहेंव। एती बर पानी ग्रहण चालू हो गे हेवय, कन्यादान होही अब एती, ओखर बाद फेर टिकावन पड़ही, ओखर बाद फेर भांवर। भांवर टिकावन कहिथे, लेकिन टिकावन पहिली होथे, ओखर बाद भांवर पड़थे। हर चीज़ ला उल्टा उल्टा बोले जाथे ना। मैं गोठिया गोठिया के ज़्यादा आप मन ला बोर नइ करंव, थोड़ा देरी के बाद बात करहूँ, तब तक आप मन वीडियो के मजा ले लेवा। टिकावन के बाद म अभी भांवर के तैयारी चलत हे, त भांवर मतलब सात फेरा है ना, त फेरा के पहिली तेलमौरी ला मोर मुड़ी म बांध दिए गे हे, काबर के ओखर बिना हमन भांवर नइ परन दन कहिके बाबू ह तुमन मटुक नइ लेके आए हे, अइसे कहिके बोल दिसे। अउ जीतू मन अउ शायद सबे के मन रहिसे अउ मोरो मन रहिसे के थोड़ा से अजीब लगथे ना, जेन मटुक लगाबे तेन ह, त हर झन नइ लगाना पसंद करय, त ओखरे सेती मोरो बर नइ लाए रहिसे। लेकिन घर के मन ह, कई झन मन बोलिस हे के रहना चाहिए कहिके, तब तुरंत तुरंत कहाँ से लेके आतिस, ओखर वजह से जेन मोला तेल हरदी चढ़िस ना, ओही वाले तेलमौरी ला के मोर मुड़ी म बांध दिए हे। तब अजीब तो लगत रहिस, लेकिन मना तो नइ कर सकत हंव, अब का करबे। त एती बर फेरा चालू हो गे हे। सात फेरा के सात वचन। हर एक फेरा लेहे के बाद म जेन कुड़ही रहिथे, सिलौटी म सात कुड़ही बनाए जाथे, त एक एक करके गिराए ल पड़थे। त अभी रखत जाथे कुड़ही, अउ तब तक मैं ह घूम घूम के आहूँ, मतलब फेरा लगाहूँ, ओखर बाद फेर एक एक करके पैर से गिरात जाहूँ। त मैं आगे आगे, जीतू पीछे पीछे। पंडित ह मंत्र पढ़त जाथे अउ हमन फेरा लेत जाथन। बस ओह बतात जाथे जेन जेन वचन हे तेन तेन ला, अउ ओइसने हमू मन अपन मन म बोलत जाथन अउ भांवर घूमत जाथन, अउ जेन कुड़ही हे तेला गिरात जाथन। ओखर बाद फेर घूमबो भांवर। त अइसने कर करके अपन सब फेरा ला पूरा करबो। अउ रहिस बात वचन ला पूरा करे के, त ओ तो समय ह बताथे, है ना। त अइसने हे पूरा फेरा ले लेबो। अउ छह फेरा जब पूरा हो जही ना, ओखर बाद फेर मोर पैर म लगाए जाही, का लगाए जाही? आलता, महौर। त छह फेरा तक शायद कुंवारी रहिथे, अउ सातवां फेरा म फेर, जब सातवां फेरा पूरा होथे ना, तब सुहागिन बने के पारी आथे, त लगाए जाथे महौर ला। त अभी छह भांवर मोर पूरा हो गे हे, अभी सातवां बचे हे। त सुवासिन मन लगात हे मोर गोड़ म महौर, अउ जब तक कुंवारी रहिबे ना, तब तक एड़ी ला भर के नइ लगाए जाए महौर। महौर अगर कई झन लगाए के शौक करथे, त एड़ी ला पूरा नइ भरय, देखे होहा। अउ जब सुहागन बनथे ना, त पूरा एड़ी ला भर के लगाथे महौर ला। अउ अभी फेरा पूरा हो गए, त अभी सिंदूर भरत हे। मांग मोती के वजह से ठीक से नइ बनत हे लगात, त मंजू ह मोर मांग मोती ल पकड़ही थोड़ा से, तब फेर बनही लगावत सिंदूर ल। त धीरे धीरे करके पहली छह पइत लगाही अउ सातवां म फेर अच्छा से लगाही, मतलब मांग भरही। मांग भरे के बाद म फेर मुड़ ढांके के पारी आथे, त पति मन ही सबसे पहिली मुड़ ल ढांकथे, त छह पइत धीरे धीरे, ओकर बाद फेर सातवां म अच्छा मुड़ी तोपा जाए, मुँह तोपा जाए, तिहाँ तक के फेर ढांकथे। ओकर बाद फेर पारी आथे ममा ससुर के। त ए मेर ममा ससुर ह दुरिहा ले मुड़ ल ढांकथे, अउ सग्गे नो हे, रिश्तेदार के। मोर जेन सास हे ना, उमन ह पाँच छह बहिनी बस होथे, भाई नी हे। त रिश्तेदार म भी कोई हे बड़े या फिर जेठ हे, तेन मन ह मुड़ ला ढांक सकत हे। ओकर बाद फेर जेन सिंदूर बिखर जे रहिथे ना, ओला पोछे बर फेर एक ठो नया लुगरा देथे। त का कहिथे ला? मांग पोछौनी। ए मेर दीदी ह मोर मांग से जेन सिंदूर बिखरे हुए हे, तेन मन ला पोछत हे। ओकर बाद फेर मंगलसूत्र पहिनात हे जीतू ह। अब महाराज ह वरमाला पहिनाय ल कहत हे, त माला तो कोई भी नइ लाए हे, भुला गे रहिस हे शायद। त जेन भी हे ओही ल पहिना लेबो। एकर बाद फेर आशीर्वाद ले ल कही अपन पति देव के, त मैं ले लिएंव आशीर्वाद। ओकर बाद फेर फिर से मंडप म बैठाए जाही। त अभी जब तक शादी पूरा नइ हो रहिस हे, तब तक मैं ह जीतू के दायां भाग म बैठे रहेंव, मतलब दायां साइड म। अब शादी पूरा हो गे, त अब बायां भाग म, मतलब बायां साइड म बैठारही मोला। अब मैं ह जीतू के अर्धांगिनी बन गेंव, शादी हो गे पूरा। एती बर बाबू अउ मोर ससुर, एला पापा बोलथंव, काबर के जीतू अउ पापा बोल। एखर बाद हमन ला लेग जही अंदर म, अउ बिदा के होत ले तो सुबह हो गे हेवय। अउ अपन बिदाई वाला, पिछले बार एक ठो शादी वाला वीडियो डाले हंव, ओमा जेन गाना सुने हव ना बिदाई वाले, त आप मन ला भी बहुत पसंद आए रहिस हे। त मैं बताए नहीं रहेंव कि कोन गाए हे तेन ला, त कोन गाए हे वो तो मोला भी पता नहीं है, मैं सही बतावंव त, लेकिन मैं मोबाइल म सुने हंव ना, अउ वो गाना मोला बहुत अच्छा लगिस हे, त मैं बस आप मन ला भी सुना दिए हंव वो गाना ला। अउ अभी आप मन ला मैं वो गाना के छोटा सा ही हिस्सा पहली सुनाए रहेंव, अभी पूरा हिस्सा सुना देथंव ये गाना के। त आप मन बिदाई वाले गाना के मजा ले ला, अउ वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला बिल्कुल भी झन भुलाहा, अउ कमेंट करे ला भी झन भुलाहा। अउ नानू मन के चैनल म पुतरी पुतरा के बिहाव वाला वीडियो आने वाला हे, त ओला भी सपोर्ट करहा। सच बात पूछती हूँ, बताओ न बाबूजी, छुपाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? सच बात पूछती हूँ, बताओ न बाबूजी, छुपाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? पैदा हुई घर में मेरे मातम सा छाया था, पापा तेरे खुश थे, मुझे माँ ने बताया था। ले ले के नाम प्यार जताते भी मुझे थे, आते थे कहीं से तो बुलाते भी मुझे थे। मैं हूँ नहीं तो किसको बुलाते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? हर जिद मेरी पूरी हुई, हर बात मानते, बेटी थी मगर बेटों से ज्यादा थे जानते। घर में कभी होली, कभी दीपावली आई, सैंडल भी मेरी आई, मेरी फ्रॉक भी आई। अपने लिए बंडी भी ना लाते थे बाबूजी, क्या कमाते थे बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं। सारी उम्र खर्चे में, कमाई में लगा दी। दादी बीमार थी तो दवाई में लगा दी। पढ़ने लगे हम सब तो पढ़ाई में लगा दी। बाकी बचा वो मेरी सगाई में लगा दी। अब किसके लिए इतना कमाते हो बाबूजी, बचाते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं। कहते थे मेरा मन कहीं एक पल न लगेगा, बिटिया विदा हुई तो ये घर घर न लगेगा। कपड़े कभी गहने कभी सामान संजोते, तैयारियां भी करते थे, छुप छुप के थे रोते। कर कर के याद अब तो ना रोते हो बाबूजी, कर कर के याद अब तो ना रोते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं। कैसी परंपरा है ये, कैसा विधान है, पापा बता न कौन सा मेरा जहान है। आधा यहाँ आधा वहाँ, जीवन है अधूरा, पीहर मेरा पूरा है ना ससुराल है पूरा। क्या आपका भी प्यार अधूरा है बाबूजी, क्या आपका भी प्यार अधूरा है बाबूजी, न पूरा है बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं। सच बात पूछती हूँ बताओ न बाबूजी, छुपाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं, क्या याद मेरी आती नहीं, क्या याद मेरी आती नहीं।